समझ गेस? अउ कुछु? रोगहानी तो भारी। पुष्पा, पुष्पराज, झुकेगा नहीं, भले घोलंड जवां साले ला। क्या बात है। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, अभी अवइया 24 नवंबर के एक छत्तीसगढ़ी फिल्म आत हे, नोनी के अनहोनी, अउ ये फिल्म के कलाकार हमर बीच में हबे, अउ ये कलाकार ला तो आप मन भली भांति जानत हो। एखर मन के बहुत सारा कॉमेडी वीडियो आप मन देखे हो, चाहे यूट्यूब हो, इंस्टाग्राम में बहुत अकन वीडियो आ चुके हैं और बहुत फेमस है हमर छत्तीसगढ़ में। ओ समय छत्तीसगढ़ी जो है पुष्पा के रूप में एमन ह बहुत वायरल होए रहिस हे और इखर वीडियो ला बहुत पसंद करे रहे हो आप मन ह, मिलियन में गे रहिस व्यूज़ के बात करबो तो। आज इखर सन गोठ बात करबो, नोनी के अनहोनी फिल्म के बारे में चर्चा करबो और इखर बारे में भी जानबो। तो हमर बीच में है कॉमेडी कलाकार अमन सागर भाई। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ अमन सागर भाई से। भाई, सबले पहले तो आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है, जय जोहार। दिल से आभार भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सब झन ला सादर प्रणाम है मोर, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। जी अमन भाई, अपन बारे में थोड़ा परिचय दो आप मन ह कि आप मन के रहना कहाँ होथे, पढ़ाई लिखाई थोड़ा बताहू ये सब ला। सबसे पहली बात तो आप मन मोला जानते हो, मोर नाम है अमन सागर और मोर रहना होथे कसडोल, बलौदा बाजार कसडोल मोर गांव हरे। और अभी तो फिलहाल मैं धरसीवा ब्लॉक में रहता हूँ, धरसीवा ब्लॉक के टाड़ा गांव सिलतरा में रहता हूँ। बहुत छोटे से गांव है लेकिन मैं वहाँ रहता हूँ, जो कि मोर अब से जन्मभूमि है। जन्मभूमि तो मोर कसडोल भी है और पढ़ाई मोर आधा कसडोल में भी होइस हे, लेकिन कुछ कारणवश मैं आके फिर धरसीवा में पढ़ाई करे हूँ। वहाँ मोर अच्छा से हॉस्टल में 5 से 6 साल गुजरिस हे, पढ़ाई स्टडी सब चीज़ करे हूँ। फिर लॉकडाउन के चलते मैं पढ़ाई ल गैप कर देंव। फिर अपन प्लेटफॉर्म आइस हे टिकटॉक, वहाँ ले मैं अपना वीडियो बनाना स्टार्ट करेंव। फिर मोर पढ़ाई गैप ही हो गए, फिर अभी तक मैं वीडियो बनाते हूँ, यही तक के मोर सफ़र। अउ सोचत हूँ आगे पढ़ाई करूँ स्टार्ट करके, बाकी सब कुछ स्थिर है अभी। जी, तो अभी कहाँ तक पढ़े हो कॉलेज? मोर पढ़ाई ह 12th है, 12th complete नहीं है मोर। कुछ मोर मामा के एक्सीडेंट हो गइस हे, तो ओकर वजह से मैं हॉस्पिटल में ओकर साथ भर्ती रहूँ कि मोर मामा जो है पढ़ाई लिखाई नहीं करे ज़्यादा, तो ओला डॉक्टर के साथ थोड़ा बातचीत करे में या फिर जो कागज साइन वाइन वगैरह रहिथे, दवाई वाई लाए बर, ओला थोड़ा नहीं है उतना, तो ओकर साथ मैं रहेंव 4 महीना, ओकर सेती मैं ह अपन पढ़ाई ला गैप कर दे रहेंव। ओकर रीज़न वही हरे, तो मोर मामा के साथ रहेंव, तेकर से मोर 12th जो है कंप्लीट नहीं रहिस हे, तो मैं पढ़ाई ओकर बाद फिर इंटरेस्ट ही नहीं थोड़ा, मैं सोचेंव, लेकिन एजुकेशन बहुत ज़रूरी है संगवारी हो। एजुकेशन के साथ साथ अपन टैलेंट भी दिखाओ आप मन ह, ठीक है, और बस कुछ नहीं। अमन भाई, आप मन के कॉमेडी ला बहुत पसंद करथे हमर छत्तीसगढ़ के जनता मन ह, और बहुत वायरल होथे आप मन के वीडियो ह। शुरुआत कैसे होइस, थोड़ा बताते हो आप मन ह? मोर शुरुआत मोर तीन भाई से होए रहिस हे। सबसे पहली अमित साहू, यमन साहू, देवेंद्र साहू, जो कि है कसडोल से भाई मन, और ओकर मन के मैं दिल से आभार कहना चाहूँ। वो भाई मन से मोला बहुत सीख मिलिस हे, जो कि टिकटॉक से आए रहिस हे। तो भाई मन, मोला उतना इंटरेस्ट नहीं रहिस हे एक्टिंग और आर्टिस्ट बने के, तो भाई मन मोला कुछ, मोर शायद फेस फनी रहिस हे, तो ओकर नाम से अमित साहू और यमन साहू, देवेंद्र भाई मन मोला अपन वीडियोज़ वगैरह मिलिस हे, तो वहाँ से मोला थोड़ा वीडियोज़ मन में बूस्ट वगैरह मिलिस हे। तो अमित साहू और देवेंद्र साहू, यमन साहू मन जगह मैं ज़्यादा वीडियोज़ बनाते रहेंव, वही से मोर होइस हे आर्टिस्ट के उद्धार, वही से मोर होइस हे गृह प्रवेश। तो वहाँ से मैं थोड़ा सा हल्का सा पॉपुलर होंव, फिर कुछ कारणवश टिकटॉक बैन हो गए। बैन होए के बाद सोचेंव अपन गाँव आ गए मैं, गाँव आए के बाद कुछ प्लेटफॉर्म नहीं मिलिस मोला। फिर इंस्टाग्राम रील्स आइस, रील्स में मैं अपन धमाकेदार जो भी है, जैसे भी है कंटेंट में अपन देवत गए हूँ, वैसे आप मन के मया दुलार मिलिस हे। अब वही सीधा रील्स या मूवी। जी, पुष्पा वाला आप मन के बहुत फेमस होए रहिस, उस समय पुष्पा फिल्म आए रहिस हे, तो आप मन के जबरदस्त जो वीडियो बनाए रहो, बहुत चलिस हे। हाँ। और लोग मन बहुत पसंद करिस हे। कहीं ना कहीं आप मानथो कि वो वीडियो के बाद से अब आप मन ला पहचान ज़्यादा मिलिस होही? हाँ, वैसे तो मानथो कि वो वीडियो के बाद मोला पब्लिक मन अउ ज़्यादा जानिस हे, पब्लिक मन पसंद करिस हे। लेकिन मोर मानना ये भी है कि ओकर ले पहले मैं वीडियोज़ भी बनात रहूँ, ओकर ले ज़्यादा वो मेहनत लगत रहिस हे। वो वीडियो तो मैं मेहनत कर रहे हूँ, बट उतना मोला माइंड में नहीं रहिस हे कोई वीडियो वायरल हो जी, ट्रेंडिंग में आ जी। बट बोलते हैं ना कि जो चीज़ में आप मन लगन रखो, लगातार रखो, एक ना एक दिन सफल हो जाथे। तो वो वीडियो से शायद मोला सक्सेस मिलिस हे और आज वो सक्सेस मिलते जाथे मोला। जी, अभी आप मन के फिल्म आत हे और नोनी के अनहोनी 24 नवंबर के रिलीज होही छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर मन में। तो ये आप मन के पहली छत्तीसगढ़ी फिल्म है और ये फिल्म में बात करबो तो कैसे टाइप के आप मन ला मौका मिले रहिस हे? सबसे पहली तो मैं हा होमन देशमुख और गौरव रत्नाकर और राहुल भैया ला मैं हा बहुत बहुत thank you और दिल से आभार कहना चाहूँ, जो कि मोला ओमन अतना लायक समझिस अपन मूवी में लेके। भले ही मोला ये मूवी में छोटे रोल मिले, लेकिन मोर लिए एक मिडिल क्लास फैमिली के लड़का के लिए बहुत बड़े बात रहिथे कि एक इंस्टाग्राम रील जो फनी वीडियो बनाथे, वो आज पर्दा में दिखही। भले ही छोटे से रोल कैमियो है। बहुत बहुत धन्यवाद कहना चाहूँ गौरव रत्नाकर और हुमन देशमुख और राहुल भैया ल मैं हा। नोनी के अनहोनी में मोर रोल है विलन, ऐसे विलन जो कि फनी है और थोड़ा एंटरटेन भी है, और जो कि ऐसे विलन आप मन कभी नहीं देखे हो, ओमा मोर विलन के रोल है और बहुत ही ट्विस्टदार रोल है। आप मन देखे बर झन भुलाहू 24 नवंबर के। तो ये आप मन के पहली छत्तीसगढ़ी फिल्म है? हाँ, मोर पहली छत्तीसगढ़ी मूवी डेब्यू हरे, जो कि मोर लिए बहुत बड़े सौभाग्य के बात है कि मैं छत्तीसगढ़ी मूवी अब देखूँ, है ना। ये मोर पहली डेब्यू मूवी हरे छत्तीसगढ़ी में, और मैं चाहूँ एकर ले आगे अउ मोला मिले और मैं काम करूँ, अपन एंटरटेन करूँ पब्लिक मन ला। कैसे रहिस अनुभव फिल्म में काम करे हो, शूटिंग चलिस होही, बड़े बड़े कलाकार मन के साथ काम करे हो आप मन हा, तो एकर अनुभव बताओ। अनुभव तो मोला बहुत बेहतरीन मिले है। अनिकृति दीदी, एवरग्रीन विशाल भैया और अनिल शर्मा जी और संजय महानंद जी, बहुत ज़्यादा अनुभव मिले है। और एकर से मैं सीख मिलिस कि मैं आगे आने वाले मूवी में जब काम करूँ तो एकर में से मैं वो काम ला मैं ओमा उपाय, मतलब यूज़ करूँ वो चीज़ ला, जो सीख मिले मोला ये मूवी से। बहुत ही बढ़िया एक्सपीरियंस मिले है मोला। और जो हमारे डायरेक्टर गौरव रत्नाकर भी है, वो मोला अउ डेवलप करिस मोर एक्टिंग में कि ऐसे करथे, ऐसे करथे, वैसे करथे। बहुत ही ज़्यादा मोला बेस्ट लगिस ये मूवी में एक्सपीरियंस। आप जी, आप मन एक आध कुछ डायलॉग बोलना चाहो, आप मन वीडियो बनात हो, ओखर कोई एक आध ठन। समझ गेस, अउ कुछ? रोगहानी तो भारी, पुष्पा, पुष्पराज, झुकेगा नहीं, भले ही घुलंड जवां साले ला। क्या बात है। तो ये सब ला एखर स्क्रिप्ट खुदे तैयार करथो कि अउ दोस्त मन देथे? हाँ, मोर अउ छोटे छोटे भाई भाई है, जो कि 6वीं, 7वीं, 8वीं, 10वीं, 11वीं पढ़थे, पाँच छः झन मोर भाई है, जो कि खोमेंद्र कुमार मारकंडे, विजयदास मानिकपुरी, कुलदीप मारकंडे और दीपक है, और मोर भाई विशाल, एमन बहुत मोर हेल्प करथे स्क्रिप्ट लिखे में और बताथे कि भैया आज ये टॉपिक में वीडियो बनाबो, ये टॉपिक में वीडियो बनाबो, जो कि ओकर मन के दिल से आभार करना चाहूँ। भाई मन की वजह से मैं आज यहाँ हूँ, वो भाई मन ला बहुत ज़्यादा thank you so much कहना चाहूँ। ओकर स्क्रिप्ट मन ना इतना बेहतरीन रहिथे वो भाई मन के कि जब एक भाई मोर खोमेंद्र कुमार, वो बोलथे, "भैया आज एमा वीडियो बनाबो," तो ओकर जो स्क्रिप्ट रहिथे ना, इतना बेहतरीन रहिथे, मन ला भा जथे। ओमा वीडियो बनाथन तो पक्का मिलियन व्यू जाना ही रहिथे। बहुत ज़्यादा बेहतरीन स्क्रिप्ट लिखथे भाई। बिल्कुल जबरदस्त रहिथे आप मन के वीडियो मन हा, जो भी स्क्रिप्ट रहिथे तेन हा। आप मन के हेयर स्टाइल भी गजब के हवे भाई, कोई शक के बात नहीं है। लंबा लंबा बाल, ए बड़े बाल रखे के का राज है? बड़े बाल रखे के इसे कोई राज नहीं है मोर। पहले तो मैं छोटे छोटे बाल रखत रहे हूँ, बट मैं अपन वीडियो में अतना खो गे रहे हूँ कि अपन आप ला मैं सुधारे के मौका ही नहीं मिलत रहिस हे मोला। अतना खो गे रहे हूँ अपन एक्टिंग में कि अपन सुध बुध सब खो चुके रहे हूँ, ना कंघी, ना नहाना, ना ब्रश, ना खाना, सिर्फ वीडियो। सुबह उठा हूँ तो वीडियो, सुबह उठा हूँ तो वीडियो। तो वैसे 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 मोर हेयर बढ़त गिस, तो मोला लगिस अब फैशन ही बन के बड़े रखता हूँ मैं, अच्छा ही भी लगथे हो। और सब झन तारीफ भी करथे कि, और एकर वजह से शायद मोला पहचानथे भी, मास्क लगा रहिथे तभो ले पहचान डालथे कि है तो अमन सागर भाई ऐसे कहिके, तो रखता भी अच्छा भी लगथे हो। जी। हाँ। हमर संगवारी मन ला का कुछ बोलना चाहो, नोनी के अनहोनी फिल्म आवत, आप मन के का अपील करना चाहो? सबसे पहली संगवारी हो, नोनी के अनहोनी छत्तीसगढ़ी ऐसे फर्स्ट मूवी बोलना चाहूँ जो कि रोड ट्रिप के बारे में बने है। एमा एक्टिंग करे एवरग्रीन विशाल भैया, जो कि इतना दमदार एक्टर है, जो कि मैं छत्तीसगढ़ में ऐसे कोई एक्टर नहीं देखे हूँ, जो कि अनुज शर्मा सर के बाद मैं इले देखे हूँ। बहुत ही बेहतरीन एक्टर है। अउ हमर टॉप एक्ट्रेस अनिकृति चौहान दीदी, अउ कॉमेडी किंग कहे जाथे जोला, अनिल शर्मा जी और एक्टर संजय महानंद जी, और बहुत ही ज़्यादा बेहतरीन मूवी है नोनी के अनहोनी। आप मतलब बहुत खतरा खतरा ट्विस्ट देखे ल मिली। छत्तीसगढ़ी कंटेंट मूवी जो कंटेंट है अब बहुत बॉलीवुड लेवल के बन चुके हैं, आप मन देखत हो। तो ये नोनी के अनहोनी मूवी है, बहुत ही बेहतरीन, आप मन जाके प्लीज़ देखो, मैं आप मन से प्लीज़ रिक्वेस्ट करता हूँ, जाके देखो। बहुत बहुत धन्यवाद अमन भाई, आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे हो। अब आप मन ला अपन के पहली फिल्म के लिए बहुत बहुत शुभकामना है। Thank you so much. Super duper hit हो ये फिल्म, हम यही चाहत हन। जी, thank you so much भैया। आप मन के संगवारी हो, आप मन ला मैं बहुत बहुत ज़्यादा धन्यवाद कहना चाहूँ। आप मन के प्यार और सपोर्ट और जो मोला पसंद करथो, आज मैं यहाँ हूँ, बहुत बहुत धन्यवाद। और आगे मैं आप मन ला कोशिश करूँ, कोशिश बहुत मरते दम तक कोशिश करूँ कि आप मन ला एंटरटेन करूँ हमेशा, हमेशा, हमेशा वैसे ही नॉर्मल रहूँ मैं, साधारण, है ना, हमेशा आप मन ला एंटरटेन करूँ, इंस्टाग्राम हो, चाहे रील हो, चाहे यूट्यूब में हो, चाहे मूवी में हो, सिर्फ आप मन के लिए जान हाजिर। Thank you so much. तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में अमन सागर भाई, जेखर अभी फिल्म आने वाला है 24 नवंबर के, तो आप मन भी जरूर जाहू देखे बर अपन अपन नज़दीकी सिनेमा घर में। तो एखर साथ में वीडियो ला आखिरी करथौं। कैसे लगिस हमर मन के गोठ बात, आप मन जरूर कमेंट करके बताओ। अउ मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।